लागेला। उद्देश्य भिखारी ठाकुर के बात हमार हो, लेकिन उद्देश्य उनकर हो कि जौन समाज में गलती होता तो गाना गाई बजाई के कहो, ईमानदारी से कहो, मंच बना करके चाहिए लॉलीपॉप लगेलू कौन हो? ई कौन भोजपुरी के सुधार में स्थान दिलस? वो अपना कमाए खातिर ध्यान दिलस, अपना कंपनी के इज्जत बढ़ावे खातिर ध्यान दिलस। भोजपुरी खातिर का कइलो? बर्फ के पानी रगड़त नहीं। भोजपुरी खातिर कुछ ना कइलो, तू अपना खातिर कइलो, अपना केथी खातिर कइलो। आई गीत चैनल पर बार वो सब सुनी कि अब तो ससुई के बोलिया जहर लागेला। आज जौन होता तो हम गावता नहीं, लिखी गत हम भिखारी ठाकुर जौन भिखारी ठाकुर सोचत रहले तो हम गावत कि महाराज मीठा मुदई घर भर लागे। वहां का ओ घरी नाटक कइनी, ओ घरी गाना कइनी। आज हम गावता नहीं जौन वहां का सोचत रहनी तवन जौन होता तवन कि महाराज मीठा मुदई घर भर लागे। अब तो ससुई के बोलिया जहर लागेला। अब तो ससुई के बोलिया जहर लागेला। ईमानदारी से बोली सब बियाह शादी भइला के बाद 6 महीना कसहु कट गया। करोड़ों रुपया खर्चा करके लड़का फैका के बियाह होता। 1000 में एगो परिवार बा के बियाह शादी भइला के बाद विघटन नहीं के हो। मम्मीला वो बात गाओ, मम्मीला नहीं खे घरा जानवा, घर जानवा बुझाला न, घर जानवा माने को दुई को आइला। मम्मीला नहीं खे घरा जानवा सब हर लागे। मम्मीला नहीं खे घरा जानवा सब हर लागे। गलती किसका है? ये समाज के विषय में गावल हो और समाज के विषय में उहो का गावत रहनी है कि मम्मीला नहीं खे घरा जानवा सब हाथ लागे। अब तो ससुई के बोलिया जहर लागेला। ससुई के बोलिया जहर लागेला। अब तो ससुई के बोलिया जहर लागेला। रोटी भात पकाई बनाई बाजरी मारा। रोटी भात पकाई बनाई बाजरी मारा। हे देखे तारा के सरना तारा के सरना कहे। अब ससुई के बोलिया जहर लागेला। अब ससुई के बोलिया जहर। और ये गीत के सबसे बढ़िया लाइन 5 अंतरा के गीत हो। यश रंजन फिल्म्स पे ही लोग के सुने के मिली। लोग एक गीत के व्यूज जानता नहीं 6 महीना का वाला भाई अभी तक 2.5 लाख। अब बुझली कि भोजपुरी के विषय में लोग कितना सोचत। परसों रिलीज भइल हो एगो गाना कादुली देबू कि ना, कादुली लेबू कि ना, वो 5 लाख भइल बा। ई भोजपुरी के कितना इज्जत होता रहो सब बुझी सब जी। ऐसे अनका से नीमन दुनिया के लिए, अनका से चिकन बाकी अपने में दूसरा से चिकन सहनी मामा। अरे वो सब चंदन बैठल बा, सनी बैठल बने, छोट बबुआ हमार गार्जियन सुनील भैया बैठल बने, शशि बाबू जी कि दूसरा से चिकन बाकी अपने में मोटवा। घर के मौगी सोचत तारी स कि फिकिर का बाटे जब बगली में कि भावे गाँव नहीं निमन शहर लागे।
सब चीज वहाँ का गावत रहनी है। समाज में जब गलती होत रहा तो उनका गावत नहीं है। आज भी हमनी के उहे काम करत नहीं जा, लेकिन भोजपुरी इतना आगा चल गई बा, इतना आगा चल गई बा कि हमनी के हाथ से बहुत दूर, पहुंच से दूर हो गई बा। समझ जाता नहीं। और एगो आखिरी गीत, एक लाइन उन्हीं के बाद